मुख्यमंत्री भूपेश बघेल बलौदाबाजार अउ महासमुंद जिला के करिस दौरा। बलौदाबाजार भाटापारा के पलारी म छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज के कार्यक्रम अउ महासमुंद के मचेवा म संभाग स्तरीय साहू युवक युवती परिचय सम्मेलन म होइस शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल बजट के तियारी ल लेके तीन विभाग के मंत्री मन ले करिस चर्चा। उहें सीएम मंत्री प्रेमसाय सिंह, शिव डहरिया अउ मोहम्मद अकबर के संग कई अहम प्रस्ताव ल लेके करिस चर्चा। छत्तीसगढ़ के कई इलाका म पड़त हे कड़ाका के जाड़। अमरकंटक अउ गौरेला पेंड्रा मरवाही म पारा गिर के 5 डिग्री के आसपास करे गइस दर्ज। ये सीजन के सबले न्यूनतम तापमान करे गइस दर्ज। स्वास्थ्य विभाग के कोविड टीकाकरण कार्यक्रम के निमंत्रण नइ मिले ल लेके पत्थलगांव म कांग्रेस के पूर्व जिलाध्यक्ष पवन अग्रवाल के नाराजगी के एक वीडियो होवत हे वायरल। सिविल अस्पताल म बीएमओ डॉक्टर जेम्स मिंज ल जमके सुनाइस खरी खोटी। रायपुर के उरला इलाका म लूटपाट अउ चोरी के वारदात थमत नइ हे। प्लांट के कैशियर ले 30 लाख के लूट के वारदात आगू आए के बाद बीते रात एक मोबाइल दुकान ले करीब 7 लाख कीमत के मोबाइल ल कर दिस पार। चोरी करे आए आरोपी मन दुकान म लगे सीसीटीवी कैमरा समेत डीवीआर ल भी ले गइस उखाड़ के। बीजापुर म सर्चिंग अभियान के दौरान एक महिला समेत दू माओवादी ल पुलिस करिस गिरफ्तार। डेटोनेटर, वायर, बैटरी, कैमरा, पटाखा, रेडियो अउ दैनिक उपयोग के सामग्री करे गइस बरामद। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव रेडियो म आकाशवाणी रायपुर ले प्रसारित विशेष कार्यक्रम हमर ग्राम सभा ल व्हाट्सएप के माध्यम ले श्रोता मन के सवाल के दिही जवाब। कोरबा म ढाबा संचालक ले शराब पिए ल लेके मारपीट करइया दू आरक्षक मन ल एसपी अभिषेक मीणा कर दिए हे निलंबित। निलंबित आरक्षक मन के नाम वीरेंद्र पटेल अउ विजय बंजारे हे, जेन ह थाना पसान म रहिस पदस्थ। रायपुर के खरोरा थाना इलाका म मामूली बात म होए घरेलू विवाद म एक पति अपन पत्नी ल जिंदा जलाए के करिस प्रयास। घबराए महिला कोनो तरह पति ले बच के पहुंचिस थाना अउ पुलिस ले मांगिस मदद। आरोपी पति होइस फरार, पुलिस करत हे तलाश। कोरिया जिला के भरतपुर म दिखिस कुदरत के करिश्मा। ग्राम पंचायत चूल म दिखिस चार गोड़ के चूजा। अंडा ले निकले के बाद चार गोड़ देख के घर के मुखिया हो गइस हैरान। देखइया मन के लगिस भीड़। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म आयोजित बैठक म स्कूल शिक्षा, अनुसूचित जाति, जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग अउ अल्पसंख्यक कल्याण अउ सहकारिता विभाग के बजट तैयारी के करिस समीक्षा। बैठक म मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह, प्रभारी मुख्य सचिव सुब्रत साहू अउ अन्य कई मंत्री मन रहिन उपस्थित। अकलतरा रेलवे स्टेशन प्लेटफार्म नंबर 4 म अज्ञात व्यक्ति के मिले हे शव, जांच म जुटिस पुलिस, जेकर अभी तक नइ होए हे पहचान। पुलिस पंचनामा कर शव ल भेजिस पोस्टमार्टम बर। मौत के कारण हे अज्ञात। पोस्टमार्टम रिपोर्ट आए के बाद करे जाही आगू के कार्रवाई। रायपुर म पीए के पानी के सप्लाई करइया स्थापित नगर निगम के इंटेक वेल बनत जात नशाखोरी के अड्डा। नगर निगम के अधिकारी, पार्षद, ठेकेदार शराब, मुर्गा, चिकन के पार्टी करत आए हे नजर। प्रदेश भाजपा 22 जनवरी के किसान मन के मुद्दा ल लेके हर जिला म कलेक्टोरेट ल घेरे के लिए हे फैसला। एखर साथ ही भाजपा के कार्यकर्ता मन देही गिरफ्तारी। रायपुर आंदोलन म प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी अउ बिलासपुर म सह प्रभारी नितिन नवीन रही शामिल। जांजगीर के धूरकोट म छत्तीसगढ़ युवा धीवर समाज के तत्वाधान म होइस युवा सम्मेलन। मैराथन दौड़, प्रश्नोत्तरी प्रतियोगिता समेत सांस्कृतिक कार्यक्रम के होइस आयोजन। अतिथि के रूप म धीवर समाज बिलासपुर के जिलाध्यक्ष राजेंद्र धीवर होइस शामिल। समाज के प्रतिभावान लइका मन ल करिस सम्मानित। वक्ता मन धीवर समाज म शिक्षा ल आगे बढ़ाए बर देहे गइस जोर। मौका म धीवर समाज के पदाधिकारी सहित जम्मो युवा मन रहिन मौजूद। रायपुर के गुढ़ियारी म एक बुजुर्ग होइस ठगी के शिकार। ठग मन खुद ल बीमा कंपनी के अधिकारी बताके करिस फोन, 2.5 लाख रुपया लेके होइस फरार। पुलिस करिस मामला म एफआईआर दर्ज। पुनर्वास योजना के लाभ के मांग ल लेके कांकेर, कोंडागांव, नारायणपुर, बीजापुर, दंतेवाड़ा, सुकमा, राजनांदगांव, जगदलपुर ले सरेंडर कर चुके नक्सली अउ नक्सल पीड़ित 500 ले जादा लोगन पहुंचिस रायपुर। 1.5 बछर पहिली हाई कोर्ट ह योजना के लाभ देहे के दिए रहिस आदेश, लेकिन नइ मिले हे अभी तक। बीजापुर म तेज रफ्तार बस अउ बाइक के होइस जोरदार भिड़ंत, बाइक सवार छात्र के होइस मौत। मृतक छात्र जगदलपुर के क्राइस्ट कॉलेज म बीएससी के करत रहिस पढ़ाई। छात्र के मौत के बाद बीजापुर भैरमगढ़ म पसरिस मातम। अमित जोगी के बड़का बयान आइस आघू। राज्य सरकार ल घेरत हुए कहिस के सरकार कना बाहिर ले अवइया उद्योगपति ल देहे बर हे जमीन, लेकिन पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के प्रतिमा स्थापित करे बर देहे बर नइ हे जमीन। सरकार बदला के भावना ले करत हे काम। अउ कहिस, सरकार हमन ला प्रतिमा स्थापित करे नइ देहे त देबो गिरफ्तारी घलो। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह राधेश्याम भवन म आयोजित सरला देवी शुक्ल के श्रद्धांजलि सभा म होइस शामिल। शुक्ल परिवार ल याद करत हुए पूर्व सीएम कहिस के शुक्ल परिवार के संग हमर हर सुख दुख के रहिस संबंध। विद्याचरण शुक्ल मोर पिताजी के शोक कार्यक्रम म होए रहिस शामिल। रायपुर के गुढ़ियारी म होए सड़क हादसा म घायल बीजेपी नेता सुनील दुबे के होइस मौत। सड़क हादसा म घायल होए ले अस्पताल म कराए गे रहिस भर्ती, इलाज के दौरान तोड़िस दम। मुख्यमंत्री भूपेश बघेल पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बयान ऊपर करिस पलटवार, कहिस उंखर समय म नइ चलत रहिस विधायक मंत्री मन के, उंखर राज ले अच्छा हमर राज हे, प्रजातंत्र हे। जगदलपुर के करनपुर म धोबी के पोस्ट म तैनात जवान ल अपन अफसर मन के अंडरगारमेंट्स धोए बर मना करना पड़िस महंगा। अंडरगारमेंट्स ल सिविल कपड़ा बतात हुए धोए ले मना करिस, त ओकर ट्रांसफर कर दिस बीजापुर। मामला आघू आए के बाद वाहिनी के अफसर कतरावत हे कुछु भी बोले बर। जशपुर म बाढ़िस जाड़, पहाड़ी इलाका म बिछे लगिस बर्फ के चादर, जेकर ले इहां के मौसम होइस अउ जादा ठंडा। पाछू 5 दिन ले लगातार तापमान के गिरावट ले बाढ़िस ठंड के कहर, अउ पारा जा पहुंचिस माइनस तक। एकर साथ ही फसल मन ल घलो होवत हे नुकसान। रायगढ़ सारंगढ़ मार्ग नेशनल हाईवे म ट्रक अउ मोटरसाइकिल म भिड़ंत। मोटरसाइकिल ल ट्रक ह घसीटिस दुरिहा तक। घसीटे ले मोटरसाइकिल म लगिस आगी। आगी के चपेट म आइस ट्रक घलो। आगी बुझाए बर दू अग्निशमन करिस 1 घंटा तक मशक्कत। सड़क के दूनों कति लगिस 2-2 किलोमीटर ले जादा लंबा वाहन मन के कतार अउ जाम। मोटरसाइकिल सवार के हालत हे नाजुक। टीआई पहुंचिस घटना स्थल म। मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ के जनजाति के जीवन शैली म आधारित फोटो हैंडबुक्स के करिस विमोचन। आदिम जाति कल्याण मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम घलो रहिस शामिल। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।